अब्बड़ दिन के बाद जय जोहार संगवारी हो, जय सतनाम। स्वागत हे आप मन के नवा ब्लॉग वीडियो म, राजमनी सीजी ब्लॉग चैनल म आप मन के जम्मो संगी संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो। अभी दोपहर के टाइम हे, मैं जात हूँ स्कूल अक्षत ला लाए ला। अउ देबू के मुँह म काय हो, चला मैं आप मन ला दिखात हूँ देबू। अउ अक्षत, 3 बज गे हे संगवारी हो, आज अक्षत नहीं आए स्कूल ले, वो गए हे पिकनिक में। ए दे देबू। अउ 2-3 दिन से स्कूल नहीं जात हे, कैसे? छिपावत हे, काहे नहीं गए स्कूल? फूल गया है, दलुआ हो गया है। का हो गया है? दलुआ। ए, दलुआ। दलुआ क्या होता है? क्या बता, का होथे दलुआ? गलुआ होता है, गलुआ। हाँ, गलुआ। ओला बार बार बोल डरे। दलुआ होता है। गलुआ होथे कहिके, तो दलुआ, दलुआ। गाल में होगा तो गलुआ ही तो होगा ना। बड़ा सा फूल गया है। बहुत ज्यादा फूले रहिस, 3 दिन हो गए स्कूल नहीं जात हे। दिखा रे, आना रे, बैक कैमरा दिखा। आना, आना, पास में आना बेटा, आना, बता ना, का हो हे, दिखा, दिखा तोर मुँह ला, दिखा। ऐसे, ए दे, सूजी पानी लगवाया त ठीक नहीं होइस, मतलब सूजी नहीं लगा रहे, दवाई दे रहे डॉक्टर ह, तबो नहीं ठीक लगिस त ये का कहते, चिपकाए के ला? ये सूजी पानी लगाया था। हैं? गलुआ। गलुआ। सूजी पानी लगाया था। हैं? सूजी पानी। हाँ। काहे? काहे? जल्दी ठीक होगा करके। दलुआ हुआ तो जल्दी ठीक हो सकता। हाँ, तो ए, एती ओती पड़ जाही मत। चल जाबे रे, अक्षत ला लाए ला, अक्षत पिकनिक गए हे। अरे, अक्षत ला लाए जाबे। एती आ, एती आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, बिना लेट करे जल्दी आ। एकर एग्जाम चलत हे, 2 दिन हो गया, आज एकर पेपर है ना, तो एकरे कारण नहीं जावत हे। 17 दिन को खत्म। हाँ, 17 दिसंबर को खत्म। बोल, ए देबू, जय जय सतनाम बोल। जय जय सतनाम। जय जय सतनाम। जय जय सतनाम बोलते हैं। जय जय सतनाम। जय जय सतनाम। जय जय सतनाम। तो संगवारी हो, अभी अक्षत नहीं आए, दूसरा बस हेवय, नहाक गे हेवय, अभी क्लास 3 के बस लइका मन आए हेवय। अभी टाइम हेवय 2-4 मिनट के आगे पीछू में आत हेवय। मैं अक्षत के स्कूल के सामने में दे बरामदा में खड़े हंव, ये दे। देबू ला नहीं लाए हंव, ओकर गाल फूले हेवय, चिपके हेवय, ओकर बाला डोला का कहिथे तेन ला, बेला डोला, त नहीं लाए हंव। संगवारी हो, एक ठक अउ बस आत हे दे, एमा हो सके रहय अक्षत ह। जात हंव अंदर में तो घुसात हेवय बस ला, अंदर में जाके देखे ल परही। ए दे अउ आत हे एक ठो बस, चिल्लात हे लइका मन अब्बड़। बड़े बड़े बस लगे हवय। चलो अब तो आइस गिस होहय जरूर। अंदरे में कति जाके देखे ल पड़ही। दे, अच्छा, कैसे दिखत तोर मुँह रे? हैं? उल्टी हो रही का? तो? दिन भर झन्ना निकले, तेकर सेती? सुबह से निकले हे 7 बजे के। है ना? और खाने के लिए भी मिला। हैं? खाने के लिए मिला। खाने के लिए मिला? हाँ। चल, फिर बता दे, है ना? मैं कतका टाइम हो गया है? मम्मी, थोड़ी देर पहले तो आए थे। थोड़ी देर पहले? हाँ। तो गेट तरफ जाना चाहिए ना, आ गए होंगे करके मैसेज डाले थे मैम। बहुत टाइम पे आ गई हूँ मैं। बिस्कुट भी मिले, का का मिले हे? मुझे ये लेस मिला है और ये बर्बन बिस्किट मिला और ये देखो। और ये देखो, हाँ। ये नार्वे वाला। काय चाउमीन पिज्जा, है ना? और केचप। केचप। अच्छे हैं तो। अब ओकर सेवा करत हे देबू ह, हैं देबू? मेरा बैग है ना, तो इसलिए मैं उसको खाऊंगा। हैं? देबू के बैग ला लेगे रहिस हे, अब देख, तब बिस्कुट लगे रहे, नहीं खा रहे? लेस, दो ठो लेस को तो खाया था मैंने। और समोसा वाला? समोसा को? हैं? बड़ा को। बड़ा और समोसा भी तो लेके गया था। हाँ, खाया हूँ। सबको खाया है? नहीं। कितना बजे लंच हुआ? पहले ना हम ना गए एनर्जी पार्क में। हाँ। फिर ना वहाँ पहले थोड़ा सा खेले है ना। हाँ। फिर मैम सर लोग बुलाए है ना। फिर ना लंच खाए है ना, फिर खेलने लगे, फिर बुलाए और ना फिर से यही रहने लगे। और लाइन लगने के बाद ना बैग वापस जाने के समय ये दिए। चलो ठीक है, तबे तो 450 ले रहिस हे, वो 450 के सामान, 100 रुपया के किराया तो है ना, 350 के। मम्मी, मैं बैग लेके गया, मुझे कुछ नहीं दे रहा। हो दे तो बिस्कुट दे दिया, और क्या लेगा? हाँ, तो दे दे, चाउमीन को खाएगा। चम्मच, चम्मच तो होगा। हाँ, चम्मच भी है। हाँ, तो चम्मच नहीं है क्या? ये वाले में देखो, टिफिन वाले में। वो अंदर में और क्या चीज रखा है? क्या चीज है? चटनी। दिखाओ। उतना लेके गए रहे तेन? देख, वो लोग खाए नहीं है ना, दे देना, देबू खाही। ले लो। बड़ा वाला खाए नहीं, कुछ ला नहीं खाए, मतलब शाम हो गए हे। ले खाओ, खाओ ना। नहीं खावे भाई के। अच्छा। खाना है तो खा, नहीं तो तेरी दादी खा लेगी। खा लेती है। मैं भी नहीं खाती तेलहा फेलहा ज्यादा। मम्मी, ये सबसे ज्यादा ये मेयोनी सॉस है पूरा। मैं लोग मेयोनी सॉस खाओगे? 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 मेयोनी सॉस मिला है। हाँ, तो खा लेना। मेयोनी सॉस को पूरा, मैं बच्चा पूरा ठंडा ठंडा लाते हैं मेयोनी सॉस। तैं काहे नहीं खाता? मैं खाता ही नहीं हूँ, अच्छा नहीं लगता। अच्छा नहीं लगे। तैं का चीज खाता था? मैं? हाँ, तो मोबाइल को। मोबाइल को खाता है। नेट को। इसीलिए, हाँ, नेट को। इसीलिए गाल खाते खाते पूरा वो हो गया, सूज गया। मम्मी, ऐसा कर रहा था। फेल बोल, फेल। तू एग्जाम में फेल, ऐसे ऐसे बोल बोल। एग्जाम में फेल, अभी 2 दिन से एग्जाम चल रहा है, गया नहीं। आज का क्या डेट है एक्चुअल? आज फ्राइडे है। फ्राइडे, डेट पूछी हूँ, डे नहीं पूछी हूँ। कल क्या था? आज क्या है? 13 12 मिल गया। 2024। 13 तारीख, 12वां महीना, 2024। टूट गया। ते बर्बन बिस्कुट ला खाबे? लालच मम्मी, लालच। अपना भी खाएगा, दूसरे का भी खाएगा, अपना किसी को देता नहीं है और दूसरे से लालच करता है, फिर भी दे देता है ना अक्षत। लालच करना बुरी बात है। देखो। स्ट्रांग नहीं है तेरा दांत, भैंसा। हाँ। मम्मी, देखो ना, यहाँ पे क्या होता है? कैंची से यहाँ पे लाइन बना होता है। हाँ, ये देखो, कैंची से लाइन बना।